बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। मैं हूं मुफ्ती बिलाल अहमद कादरी। आप देख रहे हैं मुफ्ती बिलाल अहमद कादरी यूट्यूब चैनल और हमारा फेसबुक का पेज मुफ्ती बिलाल अहमद कादरी। शोहर को मोहब्बत पर मजबूर कर देने वाला अमल। परेशान हाल बीवियाँ रोज़ाना 5 मिनट ये अमल करें, अज़वाजी ज़िंदगियाँ खुशियों से भर जाएंगी। आजकल ये बहुत ज़्यादा मसाइल हैं, पाकिस्तान के अंदर भी हैं, लेकिन बाहर इस हवाले से मुझे ज़्यादा कॉल्स आती हैं, चाहे वो यूके से हैं, यूएसए से हैं, कनाडा से हैं, जर्मनी से हैं, मतलब डेनमार्क से हैं, स्पेन से हैं। मतलब मैं अभी गिनाने लग जाऊँ तो वो भी 25 मुल्क बन जाएंगे कंट्री। तो वहाँ से जो मुझे आते हैं मसाइल, वो 100 में से 95% यही मसले आते हैं, मोहब्बत के और मियाँ बीवी के मसाइल। पाकिस्तान में, एशिया में भी हैं, लेकिन यहाँ पे ज़रा रिज़्क़ रोज़ी के वाले से मसाइल हैं। और यहाँ पर भी जो मोहब्बत के मसाइल है वो भी इसी वजह से, मियाँ बीवी के लड़ाई झगड़े भी इस वजह से है, जैसे हालात चल रहे हैं बाहर। तो इस हवाले से हालात ठीक है, मतलब मुश्किलात बाहर भी हैं, लेकिन वहाँ पर ये मसले ज़्यादा हैं क्योंकि वहाँ ज़रा आज़ादी है और इस चीज़ की है। तो बहुत सारी ख़वातीन रब्ता करती हैं कि शोहर बात नहीं करते हैं, ब्लॉक कर देते हैं, यहाँ तक कि कई कई दिनों के लिए घर से दूर चले जाते हैं, घर नहीं आते, बच्चों को टाइम नहीं देते हैं। यहाँ तक कहते हैं कि हम बाहर जो है वो, तुमसे बेहतर है कि बाहर ही हम किसी लड़कियों के साथ हो जाएं। शादियाँ तो नहीं करते, लेकिन ये है कि लड़कियों के साथ बहुत ज़्यादा होता है। यहाँ तक कि मेरी एक बहन थी, वो कहती हैं कि पता नहीं सुबह शाम लड़कियों के साथ ही लगे रहते हैं, और तो मैंने उनकी ज़िंदगी में कोई काम देखा ही नहीं है उनका। तो जब वो बाहर जब मुंह मारते हैं तो ज़रा घर के अंदर वो हालात तो नहीं आता है। तो उस वजह से बहुत सारी जो ख़ास कर बीवियाँ होती है बहुत ज़्यादा परेशान होती हैं। ज़्यादा एक औरत अपना सब कुछ, घर बार, माँ बाप, सब कुछ, बहन भाई छोड़कर एक शख्स के लिए आ जाती है, और वही शख्स अगर मुंह ना लगाए, टाइम ना दे, बात ना सुने, तो ज़रा ज़िंदगी वो अजीरन बन जाती है, ज़िंदगी हराम हो जाती है इंसान की। तो अल्लाह ताला पहली तो सब बीवियों के लिए दुआ है, अल्लाह ताला उनके शोहरों के दिल में उनकी खूब मोहब्बत पैदा फरमाए, और ऐसी हर बीवी को ऐसी मोहब्बत अता फरमाए कि दुनिया मोहब्बत देती है। और ये महबूब के लिए भी आप कर सकते हैं। आपका महबूब है जिससे आप शादी करना चाहते हैं, तो ये तो शादी हो चुकी है, जिससे आप शादी करना चाहते हैं, तो ये अमल करेंगे तो इंशाल्लाह जल्द से जल्द शादी होगी भी, और अज़वाजी ज़िंदगी इंशाल्लाह खुशियों से भी ज़रूर भर जाएगी। कई ऐसी बहनें वो कहती है 3-3 साल हो गए शादियों को कि हमें अज़वाजी खुशियाँ पता ही नहीं है होती क्या है, हमने वो देखी नहीं है। तो हम समझते पता नहीं शादी परेशानी का, टेंशन का ही नाम है, नहीं है, बल्कि अल्लाह ताला ने सुकून के लिए ये रिश्ता बनाया हुआ है। और जब एक बंदा उसमें से जो है वो चीट करता है या वो मसाइल करता है, तो फिर वो सुकून जो है वो बर्बाद हो जाता है। तो अल्लाह ताला सब जितनी भी हमारी बहनें हैं उन सब के घरों को आबाद रखे, शोहरों की बेपनाह मोहब्बत उनको नसीब रखे। कई ऐसे घर हैं कि जहाँ के बीवी के साथ बहुत मसाइल हैं, सास के साथ, नंद के साथ, इनके साथ, लेकिन वो ये कहती हुई मैंने उनको सुना कि अगर हस्बैंड हमारा हमारे साथ है ना, फिर हमें किसी की परवाह नहीं है। यानी अगर हस्बैंड हमारे साथ चलता है, हमें टाइम देता है, हमारी साथ देता है, तो हमें फिर किसी चीज़ की जो है वो परवाह नहीं है। तो ये वाला अमल ज़रूर कीजिए। इस वीडियो के अंदर शेयर करूँगा, आपसे गुजारिश करूँगा वीडियो को लाइक कीजिएगा। चैनल पे नए हैं, चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ तो ज़रूर कीजिएगा। साथ लगे बेल आइकन के बटन को दबाइएगा, ताकि आने वाली तमाम लेटेस्ट वीडियोस आपको बर वक्त मिल सके। अगर आप हमें फेसबुक पर देख रहे हैं तो हमारे इस फेसबुक पेज मुफ्ती बिलाल अहमद कादरी, इसको फॉलो ज़रूर कीजिएगा। इजाज़त के लिए कमेंट के अंदर अल्लाह ज़रूर लिखिएगा। हमारा फेसबुक का एक यही पेज है मुफ्ती बिलाल अहमद कादरी, जिस पर ऑलमोस्ट 6 लाख फॉलोअर्स होने लगे इस वीडियो के जब मैं बता रहा हूँ, और तकरीबन 40,000 के करीब लाइक्स हैं। तो यही एक हमारा पेज है। अब बहुत सारे फेक पेज बन चुके हैं जिनमें 5-5, 10-10 हज़ार फॉलोअर्स हैं, तो उनसे आपने बच के रहना है। मेरी पिक्चर भी लगाई है, नाम भी मेरा इस्तेमाल किया हुआ, तो वो सारे फेक हैं। और इंशाल्लाह बहुत जल्द हमारा फेसबुक का ये पेज जो है वो वेरीफाइड हो जाएगा, फिर आपकी ये मुश्किलें इंशाल्लाह आसान हो जाएंगी। तो अमल से पहले चंद लोगों के लिए हम खुसूसी तौर के ऊपर दुआ करेंगे। आपने दुआ के ऊपर आमीन ज़रूर करना है, आपकी आमीन की लोगों को बहुत ज़्यादा ज़रूरत होती है। तो आज की भी चंद दुआएं करेंगे, और आपने एक तो लिखना है कमेंट्स के अंदर, मेरी ज़ात के लिए नहीं मत लिखिएगा, जिनके लिए आप वजीफ़ा कर रही हैं उनके लिए आपने आमीन लिखना है। उसके बाद आपने, अगर पॉसिबल नहीं है यानी कमेंट नहीं लिख सकते, तो आपने ज़ुबान से आमीन ज़रूर कहना है। ये भी नहीं हो सकता तो दिल से आपने आमीन ज़रूर कहना है। तो वजीफ़ा आपके सामने दुआ आपके सामने आ रही है। अस्सलाम वालेकुम भाई,
میرے گھر والے اور اس کے گھر والے مان جائیں، پلیز دعا کر دیں میرے لیے۔ تو ان کے لیے دعا کرتے ہیں، اللہ تعالیٰ جلد سے جلد ان کی محبت پیار ان کو نصیب فرما دے۔ دونوں کے گھر والے غائبانہ طور پر ایسے مان جائیں کہ خود بیٹھ کر ان دونوں کی جلد سے جلد شادی کرا دیں، شادی کے بعد جن سے ان کی شادی ہو ان کے ساتھ ہنسی خوشی زندگی گزاریں۔ اللہ تعالیٰ دنیا کی ہر نعمت ان کو عطا فرمائے، اللہ تعالیٰ ان کی تمام حاجتیں، تمام مرادیں، تمام خواہشیں اللہ تعالیٰ ان کی پوری فرمائے، آمین ثم آمین یا رب العالمین۔ اس کے بعد ہمارے پاس ہیں، کہتے ہیں بے شک آمین۔ خصوصی دعا مفتی صاحب، اللہ مجھے اور میرے بچوں کو ذاتی گھر دے، آمین ثم آمین یا رب العالمین۔ دعا ہے ان کے لیے، اور اللہ تعالیٰ ان کو ان کے بچوں کو اپنا ذاتی گھر، اپنی چھت نصیب فرمائے۔ اور جتنے ہمارے ویڈیوز دیکھنے والے ہیں جن کے پاس اپنا ذاتی گھر نہیں ہے، کرائے کے مکانوں کے اندر رہ رہے ہیں، اللہ تعالیٰ سب کو اپنا ذاتی گھر نصیب فرما دے، اپنا ذاتی چھت نصیب فرما دے۔ جن کی جگہ ہیں، زمینیں ہیں، لیکن بنانے کے کوئی اسباب پیدا نہیں ہو رہے، اللہ تعالیٰ خزانہ غیب سے ان کی مدد فرما دے، آمین ثم آمین یا رب العالمین۔ اس کے بعد ہمارے پاس ہے، کہتے ہیں السلام علیکم مفتی صاحب، اللہ پاک آپ جیسے نیک لوگوں کا سایہ ہم کو سلامت رکھے، آمین۔ وعلیکم السلام، بہت شکریہ آپ کی حسن ظن کا، اور اللہ تعالیٰ مجھے رکھے، اور ٹیم سے گزارش ہے کہ ایسے کمنٹس بیچ میں مت ڈالا کریں، اور بہرحال ان کا حسن ظن ہے، ان کے لیے بھی دعا کرتے ہیں، اللہ تعالیٰ ان کی بھی تمام حاجتیں، تمام مرادیں، تمام خواہشیں اللہ تعالیٰ ان کی پوری فرمائے، اللہ تعالیٰ ان کو بھی ہمیشہ جو ہے وہ سلامت رکھے، اللہ تعالیٰ صحت والی، مجھے بھی ان کو بھی جتنے دیکھنے والے ہیں سب کو صحت والی، تندرستی والی، ایمان والی، عافیت والی لمبی زندگی عطا فرما دے۔ اللہ تعالیٰ میرے، ان کے اور تمام دیکھنے والوں کو، سننے والوں کو، دعا کے لیے آمین کرنے والوں کے رزق میں، روزی میں، مال میں، اولاد میں، کاروبار میں برکتیں عطا فرمائے، آمین ثم آمین یا رب العالمین۔ تو چلتے ہیں اپنے وظیفے کی طرف، اور یہ وظیفہ آپ نے جو ہے وہ فجر کے بعد اور مغرب کے بعد صرف اور صرف آپ نے 111 مرتبہ پڑھنا ہے، صرف 100۔ کوئی مشکل ہے؟ نہیں نا مشکل۔ اس پہ زندگی، جن کی شادیاں نہیں ہوئی، ہونے والی ہیں، وہ آج سے شروع کر دیں، جن کی شادیاں ہو گئی ہیں وہ شروع کر دیں، جن کی نہیں ہے، پرانی ہے، مسائل ہیں جو بھی ہیں، بس جب بھی ویڈیو دیکھیں صبح اور شام 111 مرتبہ یہ پڑھنا شروع کر دیں۔ پڑھنے کے بعد تصویر ہے، تصور ہے، اس کے اوپر دم کر دیں، اگر ہسبینڈ پاس ہے تو سامنے سے اس کے اوپر دم کریں، سامنے سے نہ کریں کہ پتہ نہیں مجھ پہ کوئی جادو تعویذ کر رہے ہیں، اور جس طرح آپ کے لیے ایزی ہو آپ اس کے اوپر دم کریں۔ آپ کا محبوب ہے، چاہے پاکستان میں ہے، پاکستان سے باہر ہے، دوسرے ملک کے ہیں، آپ اس کے اوپر دم کر سکتے ہیں۔ اول آخر آپ نے 3 مرتبہ درود ابراہیمی پڑھنا ہے، وہ درود شریف جو ہم نماز کے اندر پڑھتے ہیں، اور اس کے بعد 111 مرتبہ آپ نے یہ پڑھنا ہے جو آپ کی اسکرین کے اوپر آ رہا ہے۔ سبحان اللہ القاہر القوی الکافی یا حی یا قیوم لا حول ولا قوت الا باللہ العلی العظیم۔ یہ پڑھ کے آپ نے دم کرنا ہے۔ کوشش کریں اگر میاں بیوی ہیں تو پانی پہ دم کریں، آدھا خود پی لیں، آدھا شوہر کو پلا دیں۔ اگر محبوب ہے تو وہ پھر سارا پانی آپ خود پی لیں، اگر نہیں پلا سکتے ہیں تو جس سے شادی نہیں ہو رہی انشاءاللہ چٹ منگنی پڑ پہ ہو جائے گا، جس سے شادی ہوئی ہوئی ہے اس میں آپ کی ازدواجی زندگی انشاءاللہ خوشیوں سے بھر جائے گی۔ آخر میں پھر 3 مرتبہ درود ابراہیمی پڑھنا ہے۔ اس کا ٹائم نہیں دوں گا، جتنے دن چاہے آپ اس کو کر سکتے ہیں اپنے اکارڈنگ، یعنی جتنے آپ کو ٹائم میں بیٹر لگے آپ چھوڑ سکتے ہیں، جب تک بیٹر نہیں ہو رہے تو آپ اس کو کنٹینیو کر سکتے ہیں۔ ضرور عمل کیجیے گا، فائدہ ہوگا۔ ملتے ہیں پھر کسی اچھی نیکسٹ ویڈیو کے اندر، تب تک کے لیے اللہ حافظ۔